कोन कथे माटी के मनखे जागे नइ हे, सूते हे। जब जब जुल्मी मूड़ उठाए हे, तब तब बारूद फूटे हे। छत्तीसगढ़ के स्थिति अउ परिस्थिति ऊपर हम अउ आप चिंतन करथन, तो देखथन कि ना खाली सिधवा छत्तीसगढ़िया, बल्कि वो छत्तीसगढ़िया घलो, जेमन पढ़े लिखे हें, जेला बुद्धिजीवी कहिथन, ओहू मन ठगाए हें। का पाए हें छत्तीसगढ़ म? ये नवनिर्माण के बाद, ये नौ प्रदेश मिले के बाद छत्तीसगढ़िया मन ला का मिले हे? आप जब एकर विचार करहू, तब पाहू कि हमन ठगाए हन। अतेक महंगी मिनरल्स हमर प्रदेश म, अतेक जल जंगल जमीन हमर प्रदेश म, ओकर बाद घलो ये प्रदेश के लोगन गरीब काबर? अउ आज जब हम बुद्धिजीविता के दावा करथन छत्तीसगढ़िया मन, तो वो बुद्धिजीवी छत्तीसगढ़िया मन घलो तो ठगाए। कहाँ ओमन अपन अधिकार के उपभोग कर पावत हे? कहाँ वो मन ला वो लाभ मिल पावत हे जो ओमन ला मिलना रहिस हे? आरटीआई के एक जानकारी के मुताबिक हमर छत्तीसगढ़ के लगभग बड़े-बड़े यूनिवर्सिटी मन म कुलपति सहित बड़े-बड़े पद म यूपी अउ बिहार के कम पढ़े लिखे लोगन मन जउन हे ठीहा जमाए बइठे हे, अइसे जानकारी मिलत हे। काबर? तो आखिर हमर इहाँ के पढ़े लिखे लोगन मन ये बात ला काबर नइ उचाए? मानक डिग्री पा पा के घलो बाहिर के बसुंधरा मन इहाँ बड़े-बड़े पद अउ भारी प्रतिष्ठा अउ धन संपदा सकेले में लगे हे। लेकिन इहें के वो बुद्धिजीवी छत्तीसगढ़िया, जे मन ला छत्तीसगढ़ियावाद से पीरा होथे, ओही मन कहीं न कहीं दबे कुचले हवय। आखिर ओकर पीरा एक दिन बारूद बनही, अउ ये बारूद जब फुटही, तब छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार के लड़ई लड़त ये छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन आपके साथ जरूर दिही। तो आप कहूँ दबे कुचले हव, कहीं आपके अधिकार ला जउन हे मारे जात हे, आप प्रताड़ित हव बसुंधरा मन ले, परदेसिया मन ले, तो जरूर हमला आरो दव। हम बताबो कि छत्तीसगढ़िया मन के हक अउ अधिकार ले खेलने वाला मन के का हश्र होने वाला हे। हम बताबो कि हमर प्रदेश में हमर का हस्ती हे। हम बताबो कि हमर पुरखा मन के सम्मान, स्वाभिमान के लड़ई हमला कइसे लड़ना हे। हम बताबो कि आपके अउ हमर जगह ये प्रदेश म कहाँ हे। हम बताबो अउ देखाबो घलो। तो बस आप हमला साथ दव, हम आपके साथ देबो अउ ये प्रदेश ला परदेसिया मुक्त प्रदेश बनाबो, ताकि अवइया पीढ़ी, अवइया हमर नान्हे लइका मन छाती ठोक के कहि सकय कि हमर पुरखा मन हमर अधिकार के रक्षा करके मरे हे। जोहार छत्तीसगढ़।